बाटी लगा ना ओकर बुझाते ना कि गैस बना भराए के बाटे आ खाना वाना बनाए के बाद चाय के बेरा हो गइल अभी तक से ना गइल बना गुल्ली डंडा खेले आओ रतियू के ना मुआ के गुल्ली डंडा खेलवाती नहीं तो फिर कहिन ना उनकर साज राती के खाना बनवानी तो देवर जी के आवे के टाइम हो गइल चैया संग ही पियनी जनतिया का बात चिंता नहीं कि चाय बनी कि ना बनी आ बस सिर में दर्द हो गइल चाय का हो कहबा का हो गैस ना भरा जइबा गैस भरवा के बा हां जतन भरवा जतन भरवा लिया तार पहले पता किसी याद करा बनबो ओरे 4 को समोसा ले ले हमारा क्या देवर जी के पैसा दा हमी के बताई पैसा देई जाके पापा को से मांगला कल रुपए को रही तो तू ही ना धइले बड़ू रुपए के तो हमी धइले बन तावा अपना के नाक में कना थुनी किन देनी जा दम समोसा ना दियो अच्छा आ या नाती तक खाए देब गुड़ देब 10 थरिया गुड़िया का खत्म लगा था कि खइले पिए लई नहीं खन मोटा को और जी कहा बानी हमारा बुझाते नहीं कि चाहे वो ना पियम का आज के मतलब भाभी के याद है ना क्या बुझाता कि भौजी का हो रे जी रउआ त हमार माथा चक्रिया गइल बाटे अब तहरा के छोटी कहां जाई म त कता के कुल मंगलसूत्र हगल सूत्र उतार दे दिन रात लेके ताके सुतल ही रहती तब कहां जाई तनी मन चलो एकदम बाहरवा में अच्छा इसलिए के मन नहीं के करत हैं कहत रु गैसा कुल खत्म हो गई देखला पागला ले गइल और कहन देखे धीरे धीरे चलत रह कैसे हो गिरा देई ये भौजी एकदम को वही पहिला में चाय पियला बिना तो मन खजिवा आवे त ना करे में समोसा लेके आओ कि ना लेके आए त उनकरा के थुर बैबे करब अब इनका बिना न सटे लगे इनका ना सटे आज हमारे खीस भरल पूरा दिन भर खाली है बानी हां आज हमारे खीस भरल बा हां ए भौजी हां तू बहुत बढ़िया है तहरा अगर हमरा से शादी हो गई तन ढीलिया हेरी ना काटो के सुनो तलू हो तनी कैसा उतरवावा ना ना सुनो ए मजा का देख रहा हो देख रहा कि अनेक दुनिया आपस में बात करते तभी तो टपका वाला के सके हर ओ ये मोदिया टूटल है इतना ताज तोरा के भेज देला ती गंगा सागरपुर में देख तर ना तार के तनी हेरी न जाई नाम जात बतिया तार के कहूं मुंह करता हो अब तार देही पटक देले रही पागल ह का जाने बाबूजी खानदान में क्वेश्चन होता रहला बाबूजी से कहले कि पहले मुआ देवा तो पहले हमार तार शादी भेल ना जाई दी तो वैसे ना बानी उनका पर थोड़ी आनी हां बस तनी बड़ घोला के फायदा उठाई ओ भैया के बुलावा ना चाह बनवा पागला कहते साइन करवा लेला यहाँ तू पर कि हमके निकालियो ना पयन जा घर से ऐसे पागला बुलावा ना पागला के ए भैया ए मोटक सुनेला ना सुनतन जी कहो जाई चाहिए बना ले आई पानी ले ले आई त 2 गिलास ई पीहन अच्छा मैं बिलाई लेगा मैं मुआ बहुत दिन में गए दिल काट देखो तो नो पानी के भैला उजा के देखो तू का करता तू मारे लू ना का तू देखो तो मारो ना का धोली मारे ला तू तो कहबा छोटी बोल तू तो राते एकरे घोड़ा बनैले है तो चढ़ा तू गलती कर तू कह मैं देखो कल तोरी क्या तनी बोलता टूटी कला ना तो तार बाबू आई बनाए बूढ़ावा के कहां गइल ओकर लगता कि सुन सपाटे बोल बुढ़िया के याद में ना चल जाला गंगा जी के देखो कैसे लिया होता बिना अनुशासन में ऐसे लेके चाहिए पानी लगता कि लाइटिंग करे जतन गाम लीजी पी लीजी मारे ना यो मारेला तू बोलत रह तलू बोलबा तो पानी बिक दे मुंह पर पीली पीली सुन तनी का तो खतर हां बूढ़ा ना बुढ़िया के याद में चल जाला गंगा जी के तीर पर आ कहले ए बूढ़ी आ केनो लाश देखले ना बूढ़ पुरानी के अलग अलग धके रोवे जानते हो पता चला वो चलो हम घर में चले गए ना जादी बुढ़वा जी तो हमरा में पिए ना बुढ़वा से का मतलब हां चल तब पूजा चलो बहुत मजा आई ना आखिरी जगह बैठा ओ कौन चाय बना के हर मत के कुछ ना करो चाय को दो तो आवे लगी फिरे अगर ये जो है ना डिस्टर्ब कोई ना तुम समझ जियो और डिस्टर्ब कर जी के करी डिस्टर्ब हम सोचे नहीं ना कि जब आपस में हम तो बात करी ना तो कौन है डिस्टर्ब मत हमर को नहीं निकला मन को ना कि मार दे मान चलो रोमांटिक वाला बात रही ओमा का है ये अते लगता सुनो तलू हो देख ये भगवान का हो वो करे संग सुतल बलू तो तावे तू हेने सुत जा ना बोला के डाटो ए जाई जी हमारा संग कहियो ना सुतलू एकरा संग सुतलू तो जाई पकड़ी बना पागल हो चढ़ा खड़ा सुते त का करेला जा दे सुत दिमाग खराब ए सुतम नहीं सुतेला त का करेला कुछ सवाल पूछले हई हमरा के ना सुतावेली गुड़ हेतरे मतलब का होला रुको गुड़ तो भाई नहीं हेतरे मतलब का होला हम नहीं की
देख रहा पागल है। चल जा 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 आइए गोड़ दे बोला त ना देख त आइल नंबर हमारा डर लग रहा जान तू का कैसे एक जो ना रहला हमारा डर लगता बाबूजी से बाबू आयन तब मजा मार लेबे केम हां ना बाबूजी डर तो जाते नहीं तो बाबूजी की बेरा हो गई हटी बाबूजी के बेरा बाबूजी की बेरा कह देलन पकौड़ी बनावे खातिर ना उ पागला न बहुत चन हा खोई कुल बड़ा खेर करला अरे बाबूजी से कह दिन त बाबूजी के हमरे एगो खैरला छोड़ी हम बात जाब न हां हम बात जाब तारे के बचा ले ना बचे हम बचा ले लोग बाबूजी मारे हमरा आज दिन भर खिस भरल बा का तू आइल ना आव अभी को नहीं आव तर जान तर हेरा ना और सुनो घा लग रहा ताला शर्म नहीं खेलेगा का शरम लागी का शरम लागी रे हम संगे सुतब संगे लेकर अबे इंगरे से बियाह कर अभी सुन ला पागल है तो का बाबूजी तो ला शर्म नहीं खेलेगा रे का हो सुतल बन त हो हिनका कुछ दिक्कत है तार का दिक्कत बा है पागल ओए ना कला हम सुते के किले के सुत जो भैया के बियान भई लोग करे संग ना तो हम भौजे न कहली तेरा संग तो भाऊजी कहते तो का करबे कि उनकर मुंह में घुस जाइबे का हो जे मैंने संग सुतल बन नहीं पागल अड़ता बोलबा ई पागल बाटे आ तू तोर भौजाई तमाम न लागी रे सर तोर बिया हम कह दे मारता के तू डर तलू हो कलच हाँ, ना नहीं। आ देवरा के बाटा तलू चुमुक चुमुक ये हमारा हुआ तार होटल लिया पोछा जी एक सेकंड में पोछले हमनी ये आय कल के पुता पूछ दे उठ ले लिया देखा पागल रहता है देखे तली ना जा बुढ़िया के देखियो जा आसमान में चलो गंगा तीर रोए ना डूब के ओइ में मर रख काहे न खजा चुटकी तो हो राइबू तो हो राइबू नहीं है बाबूजी हमार में रह लिया हां तो मेरा है कान मेरा रू तो लाज नहीं खेला तोर बियाह केले एकरा से ना के कहता के का सबूत बा इंगा से कोर्ट मैरिज कइले हनी ए भौजी तू न बचियो नरक में ना जगह में आवत नहीं हो और ना लंगर लूट से बियाह कर दे लगबा रहे ओ करे सते जाते लेने चलावे ना मार काहे के मार बा मार बा तू बलबू में चबे त मुआ दे मार मारल जला न बाबू मार ए जा मार निगारू है जी हां मारा रे ए जी पकड़ ए जी मार दे सुनतन जी हाथ खुलल मत मार जी ए जी धरे अब ना सुते बे ए जी जो तुम हाथ वाला पागल है हम लइका तू पुरुष नहीं हो तुम महापुरुष हो अरे ना जी अरे ना जी मुआ दे सब सीख जाए अब हमारे संग सुते भी ना काले सुनता ना आजल आजल जा बाबूजी हम सुतब मेरा रुका ऐठा जला ऐसा ही सरो तू ऐसे अच्छा जा ऐठा हमरा जा मरले ओए मरे हमरा मरे तार सर हम न चलो मैंने बने नाम लेके चलो ले बिया कर बाबूजी तू जा हम सुतब हां सोते आ देर बोलते तो मार दिए मामा बेला मार हमरा संग सुतब भगवान आज लागत हमारा आज कुमर टूटे वाला बा बचा ली हो बकजी रो ठीक ना बोली हटे ना मजा आ गइल नमस्कार भैया हम रामलाल चौधरी नमस्कार प्रणाम हम नेहा सिंह देख रही है हमने एगो वीडियो बने नहीं जा पारिवारिक वीडियो रहल सब मान के चली कि अगर बौरा मर्द मिल जाता तो एक मतलब ई ना भइल को ओकर फायदा उठाव और ओकरा के छोड़ के देवर के संगे चाहे जैसे कुल गलत सलत चुमा चुमी करे कुल बहुत गलत काम है भैया पति पति होला बाकी ना जी समझाइए समझा दो हाँ पति परमेश्वर वाला उनकर बात माने के चाहिए इससे ना करे के चाहिए चाहे कसनो भी तारा इज्जत करता तो तू के इज्जत कर जैसन करनी वैसन बनी का पता तारा के आगे चल के देवर तो केहू के ना होला सन आज 12 सन संगे लेकिन काल अलगा भी हो सकेला सन ऐसे ना करे के चाहिए घर परिवार में ऐसा होला अगर आप लोग के अगर वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करब और कमेंट में बताएं कि वीडियो कैसा लागल है तो ये वीडियो के साथ दीजिए विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए तब तक खातिर जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।